पापा। हाँ बेटा। राम राम। किधर है? बस ठीक है, आज म्हारो जन्मदिन है। यूं? हाँ। कितना साल रो हो गयो? 18 साल कंप्लीट। तो जवान हो गयो पछे? जवान हो गया, 200 रुपया दे दो। केना? जन्मदिन है नी म्हारो। Happy birthday to you. पगां माथे खड़ो हो गयो। पग लाग गयो नी आपरे? पग तो लाग गयो। हाँ। पगां माथे खड़ो हो गयो है बे। पगां माथे खड़ो हूँ। जवान हो गयो है। जवान हो गयो। आज हूँ मैं जवान हूँ, हमें भले। और 200 रुपया मांगे, हरम नी आवे? 200 रुपया तो बाप हो आप, आप ही देवो तो मैं कोई कमावण थोड़ी जाऊं। अब कमावण निकल पगे पगे। 18 साल रो होते ही थोड़ी निकले। निकलनो पड़ी। ब्याव याव कुण कराई? सब थने करनो है। आपे तो आपे कीकर वे ब्याव, मैं थोड़ी जान केऊं कि नी छोरी दो मेरे को। तो मैं मांगन जाऊं? तो यार, तो कठूं तो देरो के आप, मतलब, अजे तो ऊभा हुआ हूँ, हमें आगू 25-26 तक तो राखो। अक्कल ले ले। अक्कल कठूं आवे? 25-26 तक। तो 26 तक परणीजी। तो अरे 22 साल तक, 4 साल तो राखो, पइया ले लीजो, मैं कमावणो चालू करूँ जणा 10,000 हिसाब ले लीजो महीने। तो आज हूँ कमावणा शुरू करो। आज तो होयो हूँ, 18 कंप्लीट, जवान हुआ है बंदा अभी तो। तो म्हारूं कई चावे? थाणू 200 रुपया दे दो, आज शाम को पार्टी शार्टी करेंगे। 200 रुपया कोनी दूं। क्यों? म्हारो जन्मदिन थो के? हाँ। म्हारे पिताजी मने 1 रुपयो दियो तो। 1 रुपयो दियो, थारो बाप कंजूस हो। म्हारे बाप रे बारे में की कह दियो तो। मतलब दादाजी, दादाजी। हाँ, यूं। हाँ। इज्जत दिया कर। इज्जत, इज्जत तो दादाजी। ये सब अपने दादा की दी हुई है। वेशभूषा नक्की करो नी आप। फिर उल्टी बात कर दी। बेचण लो की काम है थारे कने? हाँ दादा, बांट लेता हूँ। एक एक भाटो, एक एक ईंट, हाँ। म्हारे मेहनत लायोड़ी है। कदी तो म्हारे बाप रे मेहनत लायोड़ी, कदी के, अच्छा, लेन थे आया, पइया बाप दिया। हाँ। Very good. हमारी बात सुनो। अक्कल आगी? हमारी बात सुनो। पइया थे दो, लेन मैं आ जाऊं। केन लेन आ जावे? इतना लेन आ जाऊं। हाल तो म्हारा पग चले। चले। मैं खुद कर लेऊं। भगवान, मैं तो कहूँ आप नहीं चलावे। हमारी बात सुनो, 200 रुपया दे दो, आज बर्थडे मना लूं। मैं म्हारा जन्मदिन रे दिन है के? हाँ। पापा 1 रुपया दिया था। अच्छा। मैं थने दूं 5 रुपया। अरे म्हारे कोई विमल थोड़ी खाणी है, 5 रुपया दिया हो। ये 5 रुपया ले। हाँ। आज हो गयो 18 साल रो। हाँ। अठूं निकल जा। काहे निकल जाए? पाछो आईजे मत अठे। काहे, जन्मदिन वाला दिन कुण धोखो देवे पापा? अरे, और एक चीज और सुन ले। हाँ, बोलो। जठे भी जावे, हाँ। जठे भी काम करे, हाँ। मेहनत और नेकी री राह करेला। अरे मेहनत नेकी गई भाड़ में, म्हारी बात सुनो, जन्मदिन माथे कुण बाहर काढे यार, आदमी हो कई बाप हो। निकल, निकल। जाता रहूं। जा, जा। और हाँ, सुन ले, कपड़ा उतार ने जाइजे हैं। ए म्हारे पइया लायोड़ा है। आ सब गलती थारी है, सब थारे वजह से हो रियो म्हारे घर में। अरे म्हारे वजह से कई हो रियो है? सब तू ही करियो। अरे करियो मैं। अरे क्यों रास्ता में लड़ो यार, थां रोज रोज ही लड़ाई, चक्कर कई है, कई मम्मी कई है थाने देण? अरे हैंग याड़ी देण है। थारी देण है। म्हारे कई देण है? क्यों? म्हारे बाप है नी, मने एकली ने थाने घर मायने भेजी। थे आज को कई रे, 200-250 आदमी ले लेन आया, तो भी मैं आई हिम्मत करने। अरे कई हाँ, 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 हिम्मत करने आई है। रुको नी बाबा। लेन आयो जणा आई है। अरे रुको। यार लेने। अरे कई चक्कर है, मने बताओ नी। ये चक्कर, चक्कर कई है? किनी वजह हूँ लड़ी? अरे थारे बाप रे कारण हूँ लड़ाई हो रही है। अरे आ थारी माँ एड़ी है, थने ठा कोनी नी। थारे बाप एड़ो, तू एड़ो है ला, मैं क्यों चुप, चुप। अरे चुप, चुप। चुप, चुप। एक, सिर्फ एक मामलो में एक। थारू एक नी। अरे शर्म करे, शर्म करे, इनी उम्र मायने एक मांगी है, एक। तो भाई तू नी दे सकी, तो कई देवेला? अरे कई चाहिए, मैं दूं, कई, कई ले। तू कीकर दे? तो कई। अरे बेटा, थने मैं कई कई बताऊं, इने थारा बाप रा लक्खण, हैं? थारा चक्कर मायने थारा बाप म्हारूं लड़ाया करे। म्हारे चक्कर में? ए, इन चक्कर में कठे करूं? इन चक्कर में थारा बाप केवे, पछे मुंडा मत खोला म्हारो। थारा बाप केवे कि मने कई रे भाई चाहिए। भाई रे वास्ते, थारे भाई रे वास्ते लड़े। तो बेटा, सही नी थार भाई, राखड़ी तू बांधने नी सही थार भाई। के भाई चाहिए? मैं इन वास्ते तो भाई मांग रियो हूँ। और राखी बांधने वास्ते फिरे गली गली, भैया, भैया। अरे, अब रास्ता माथे लड़ो मती, आगे हालो। कई रास्ता माथे मत लड़ो। बाबा, छोड़ो नी यार। म्हारी बात। अरे, एक भाई नहीं पैदा कर सकी। अबे, म्हारी बात सुन। अबे, इन उम्र मायने जवान बेटी होयड़ी, कोई लोग तो जवाई ढूंढे। चुप कर। और एक भाई रे वास्ते पाई पाई खर्च कर दी, लेकिन एक ही कैप्सूल काम नहीं करियो। चुप कर। शर्म वाली बात है कि नहीं है? हाँ, थे हालो, थे आ हालो। जवान बेटी होयड़ी, चुप हो जाओ, हम चुप हो जाओ। अबे थने भाई चाहिए, अबे पैदा करूं मैं भाई इन वास्ते। आज तो कहूं तू पैदा कर। धोळा आई गया मुंडा पर। अरे। शर्म। धोळा आ गया तो कई हो, कैप्सूल मिले, पैदा कर तू। कैप्सूल कर ले। लोग देखे मैं जाऊं। ए, तू नहीं। 5 रुपया, 5 रुपया में बापू कह्यो है कि पग माथे खड़ो हो जाइजे। 18 साल हूँ ऊपर हो गयो हूँ भगवान, 5 रुपया में कद खड़ो होतो? 5 रुपया रे मायने कीकर खड़ो हो? पपिया, happy birthday. Thank you, thank you, thank you. Happy birthday. तू अठे कद आयो? हैप्पी बर्थडे वाली बातां नहीं री बेबो अबे। कई हो? मारो बाप मने मारा मम्मी पापा लारे आ रिया है। अच्छा, तो जल्दी बोलूं तो मां बाप मने बाहर काढ दियो, 5 रुपया देन कह्या थारे खड़ो वे जदे ही जाइजे, मतलब तू पगां माथे खड़ो वे नी जदे ही जाइजे, यूं कह्यो मारा बाप मने। हमें काई करूं यार, मने कुछ समझ में नी आ री, 5 रुपया। अरे यार, तू रो सब मत। थारे वजह सूं। वे मारे वजह सूं, काई होया मारे वजह सूं? तू मने थारे घरे ले जा। मैं तो कैप्सूल देऊं, कार कोनी करे। ओ, क्या हुआ? 7 दिन से रोटी नहीं खाई आपने? ओ my God, wow. हैं? हाँ, पापा? काई है बेटा? पापा, अठीने आओ देखो। हाँ। पापा देखो, लाई गरीब है ना, 7 दिन रोटी कोनी खाई लाई, कितो भूखो है। पपिया? जॉब, जॉब। 7 दिन रोटी नी खाई? 7 दिन हो गए मेरे को। अरे मारा बेटा, तू 7 दिन नी खाई। मेरा बेटा 7 दिन से भूखा। 7 दिन नी खायो, मैं तो खुद 12 दिन नूं भूखी हूँ। तू 12 दिनों भूखी है, तू तो भूखों रे खानदान सूं है। पपिया, तू चिंता मत कर। अरे, इने तो चुप कर। अरे मत लड़ीजो यार। और मने थू। हाँ, थू, थू। मेरे के मारा कैप्सूल काम कोनी करे, कैप्सूल नी, थारे तो इंजेक्शन ही फेल है। बेटा, कहीं चाहिए। मत लड़ो नी पापा। थारी माँ देख काई कर री है, धौंस मेल री है थारे बाप री। बोलण दो नी। पपिया देख ले। थारी माँ है, मैं काई कह सकूं? अच्छा, सॉरी, इने माँ है, मैं काई कह सकूं? इने तो लकड़ी बोदा है। चुप कर। थारा लखण आकरा घणा है। हम घर हालो पापा यार। पापा घर चलो यार, अब छोड़ो। बेटा, मैं थारी माँ ने लेन जाऊं घरे, तू पपिया ने अपण घरे लिया। तू चिंता मत कर, मैं तने रोटी खिलाऊं। ले चाल घर। आइए, ओबे मारे कील की करते रे। चल, चल। ओ, काई है, थारा बाप ने थारा माँ लड़ी जाए क्यों ऐसा? अरे यार, मारे पापा ने भाई चाहिए। अच्छा, था काका? अच्छा, कहीं चल गया काका? नहीं। तो? मतलब बेटो चाहिए। थाने बेटो चाहिए तो गेली मने कह देती। छी। तो? पागल है तू पपिया। होयो काई तो कह तो सर। मारो भाई चाहिए मारे पापा ने। अच्छा, थारे बाप ने थारो भाई चाहिए। क्यों, थारो भाई कोई मेला में गमगो काई हो? अच्छा, थार मम्मी हूँ चाहिए? हाँ। नयो? नयो, एकदम न्यू ब्रांड जलमतो यो छोटो सो। ओ, थारो बाप बेटो बुढ़ापा में उद्घाटन करनी चावे। तू हाल मारी बात सुन, बात बन गई। यूं कह जा, 7 दिन से भूखा है बेचारा। 7 दिन से भूखा है बेचारा। ओ। हमारा आज जन्मदिन भी है। हाँ। तो आज केक काटा। केक काटे? मैं पापा ने कहूँ के ना। 5 रुपया पड़ गया, मारा बाप दिया। दे दे 5 रुपया। हाँ, ए, मारा बाप ने मारी औकात दिखानी, मारा बाप क्या 5 रुपया में खड़ो माथा मत लगा, नीचे पड़ी। लो, ठीक है। हाँ, हालो। चल, आज केक काट। केक काटा। केक कटेगा न थार बाप ने थारी माँ ने काटा, थोड़ा थोड़ा दे दो। कई, कई, कई। केक काटा, केक। हाँ। ठीक है, हैप्पी बर्थडे मना। अरे नरसा, और नरसा। किशोर जी? और नरसा, कई हाल है? फिर घूम रहे हो? अरे यार, कोई काम जा रियो हूँ। मैं थारे कने आ रियो तो। यो? हाँ। तो मारे कने आ रिया था? हाँ। तो मारी बात सुन। कई? एक बात बताऊं नरसा। हाँ। थारी औकात में मारी औकात में तो रात दिन रो फर्क है यार। यूं? थे घूमो 50,000 की गाड़ी माथे। हाँ। अन मैं घूमूं 12 लाख री गाड़ी में। है कि नहीं है? है भाई, फर्क तो है। जाणे। और वो फर्क कीकर आयो? कीकर आयो? 18 साल री उम्र में मैं मारा छोरा ने बारे काढ़ियो दिया ने तो घरू बारे बोई बेर। क्यों? अन सिर्फ और सिर्फ 10 रुपया देन। थारू सीख लेन मैं मारा छोरा ने बारे काढ़ दियो। हाँ। अबे तो तू तो फिर भी 10 रुपया दिया, मैं तो 5 रुपया देन ही काढ़ियो हूँ। Very good. यूं, अबे किशोरिया, तू मने कहतो नहीं यार, मजूरी करा। देख भाई, मजूरी तो मैं करा दूँ, लेकिन मजूरी में दो बातों रो थने ध्यान राखणो पड़ी। किनो किनो? एक तो थारी ईमानदारी, एन एक थारी नेकी। इयों थने उठे घालना पड़ी। कटे? और डिक्की में। यार, एक काम करनी है। बोलो, बोलो। मारी ईमानदारी और नेकी भी थारी डिक्की में घाल देनी। हाँ, नहीं, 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 मारी डिक्की में इतनी जगह कोनी। यूं? हाँ। तो कोई बात नहीं, मैं घाल दूँ ईमानदारी और नेकी मारी गाड़ी सीट रे माथे। हाँ, तो ठीक है। तो काम करो। और थोड़ो बळीतो रखो बुठे। रख दूँ? हाँ, और बैठो इन 12 लाख री गाड़ी में। यूं? एन फर्स्ट होने करूँ मजूरी। वाह, ठीक है। इसका नाम। 2 मिनट में आयो, अबार। हाँ, थार बाप अन थार माँ लड़ी जाए, आपां थारे बाप रो थारी माँ रो राजीनामो करावां नी। हाँ। थार बाप अन थारी माँ रो राजीनामो होय ने, पछे आपण तो यार पैचअप हो जाए। अरे, हाँ। पैचअप तो होयोड़ो है पागल, पापा मम्मी वजह मतलब साइड हाँ हो जाइए के। अच्छा यूं, मारी बात सुन। हाँ। तू एक काम करी, कई? थोड़ी देर वटीन रह के। ले, देख लियो। मैं मोती करना हूँ। छी, जा। छी कई वे, मोती करना हूँ। पर तू की खायो तो कोनी? अरे गेली, खावतो तो 2 नंबर आवती, हमें पियोड़ो है, इन वास्ते 1 नंबर आई। भगवान, जा तू। ठीक, वटीन रह के। हाँ। लार मत जाए के, तार होगन ने ध्यान राख दे। की री होगन? ठीक है। कश्मीर की कली हूँ मैं, मुझसे ना रूठो बाबूजी, एक बार चली गई। अरे जे इत्ता फूटरा होता नी, तो तीन चार टाबरां तो भळा होता। फूटरी मत समझ अपने आप ने। मैं तो फूटरी ज हूँ। हाँ, फूटरी है, फूटरी है, मने ठा कोनी। खुद रो डोळ देख ले। अरे। ये कई साची बात केवे जणे लगे फाट्योड़ी। कोने पड़ी यार। अंकल जी, अंकल जी, अंकल जी। अरे मैं करे कई है? थारी बेबा ने कोई कटा में घालन लेगो अंकल जी। हैं? ईमानदारी कटा में घालन लेगो, धोळा कटा रे मांयने कोई गाड़ी में घालन ले गयो। कटा में कोई बाजरी तो लेगो? अब बाजरी तो हम ले जान पड़ा, पहले आप चलो ना मेरे साथ। मारी बात सुन ले, मने नी ठा है, अगर मारी बेबो नी लदी नी तो थने पैदा करनी पड़ जाला। अरे। ए, कई बोले यूं? आदमी कदे टाबर पैदा कर? हालो। कुण लेगो? बाबा, बेटा, हालो, मैं तो बताऊं। चल, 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 लो, हालो। अरे, आ तो पपिया री गर्लफ्रेंड है। आ अठे कई कर री है? लागे कीं दाल में काळो है। जरूर पपिया ने बताणो पड़ी। कामयाब वेगा, आपणे मिशन में कामयाब वेगा। अरे कुण हो थे, मने अठे क्यों लेने आया? पपिया, पपिया, थारी गर्लफ्रेंड ने ले गया। कुण ले गया? वे कट्टे में घाल ले गया। कट्टा में पापा? थारा केड़ी गर्लफ्रेंड है? अरे गर्लफ्रेंड बॉयफ्रेंड पछे करां। ओ इणरो बाप है बेबो रो, इण हामी क्यों गर्लफ्रेंड? अरे बोलो बोलो, बैठो रे, लफड़का मत कर, हाल जाऊं ने। चल, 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 चल। हाँ, तू बोली रह जा। एक काम करो, हमें ना करो बाप ने फोन। ठीक है। और बाप ने फोन कर, बाप को मांगो फिरौती। बिल्कुल। वाह, बटी जे। पापा, पापा। पापा। हाँ, हाँ बेटा। कुण है? कुण है? कुण है? पपिया तू? ओ, पापा। ओ कुण है? पापा? हमारा पापा है। ओ कुण है? पापा तू? बा! आ थारो बाप है कई? मारो बाप है। ए, थारा पाप? ए, मारा पापा है ना पापा। पापा कोनी, मने पाप लागे। ए, मने मारी बेटी रे हाथे। मने मारा बाप बाहर काढ़ दियो घरूं। क्यों लेने? मने मारा बाप जन्मदिन माथे मने घरूं बाहर काढ़ दियो के? चोरी काढ़ दियो तो। मारी औलाद है। हाँ, मारी औलाद है। ठाला बुला, ऊंधा ऊंधा लखण करो थे। अरे, अच्छा, मारे बेटा। अरे, बेटी लात तो की। काम धंधो। और थारो बाप रेगो बाकी, 1 मिनट लगाओ तो मैं ठोक तो। मारे कने इतना टाइम नहीं है कि मैं गरीब बाप ने मुंडा लगाऊं। अच्छा, तू जा रियो है? टाइम नहीं है। चोर है, गरीब तो बाद में मैंने। गरीब। चोर, चोर। मारे, और मारे दोस्त रो, मार दो। अरे, ए, मां बाप रे हाथ नहीं लगावो, सही कह रही हूँ तने, समझ नहीं। मारे बाप रे के बात थारे बाप ने समझा ले, 1 मिनट लगाओ, समझ नहीं, मारे बाप टांगा माथे ऊबो है। तमीज बात कर। तू कम बोल, हमने ब्रेकअप कर लो ना ध्यान। ब्रेकअप, अरे ब्रेकअप याद आयो, कौन कहो? गर्लफ्रेंड। हाँ, गर्लफ्रेंड। अरे, इनी गलती ऐसा है ना। गलती होगी, इनी चक्कर में आई। मैं ये चक्कर में पड़ गयो मैं। काले यार बाप है। ए, मारे बाप रे हाथ मत लगा, डोकरा है, मैं सही कह रही हूँ। अरे, ए, अरे, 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 मैं इन्हें अरे, अरे, ए, कहना मैं मार अरे, ए, ए, मारे बाप रे हाथ मत लगा रे। अरे, अरे छोड़, अरे छोड़, अरे वो छोरी ले गयो। कौन? अरे वो टरी लड़की ले गयो।